leader of opposition, with due respect to him, there are rules which are framed in the floor. Because sir, there are many as per the rules. Somewhere He has to answer. Let us speak. He can't say. He can't use the same as all the answers. Matter no. He can't use the same as all the answers because sir, what does matter no? आमका reply जाय because sir, बोर्डात कोण असा functionary कोण असा कोण म्हणजे कोण असा कोणाचा interest असा हे corruption because sir, हे corruption because sir, बोर्डात कोण असा या बोर्डात बोर्डात कोण असा वो क्वेश्चन केल्लो या क्वेश्चनाचो आन्सर दिवना हेजेर रिप्लाय सबजुडिस मॅटर कशा सबजुडिस आसतलो 39 ए जो म्हणटा प्रॉप घालता 39 ए सबजुडिस अरे बोर्डात 39 ए किती लागता बोर्डात काय लागना 39 ए दे आन्सर दिवपाक देयर आर नॉट सबजुडिस because yes sir वो violation how allegation तुझे किती तुका किती honorable member विरेश बोरकर किती म्हणूंक सुद्धा म्हणू शकता आणि त्याच बरोबर जे प्रोविजन हा ते रेड बुकांचे किती प्रोविजन स्पीकर सर आणि त्या आधाराचेर प्रोविजन आमकां रिप्लाय दिवंक जाय आम्ही रिप्लाय दिवंक जाय स्पीकर सर कालच्या पुरच्या दिसाक माधयचेर हिंगा डिस्कशन जाले दिस इज ऑल्सो सब जुडिस व्हाय वॉज इट डिस्कस्ड we as legislators have powers and it's our constitutional right. Why was that Madhay discussed? Because there was public importance. Speaker sir, questionnaire चर्चा जातली and already I am माझो stand किती आहे Speaker sir, I will move a privilege motion Speaker sir. नाका जाले every time तो department same करता. TCP department every time ते same करता. हांगा बोर्डाची डिटेल दिवपाक किती जाता? बोर्डान कोण असा किती करता त्यांची क्रायटेरिया किती असा हे दिवपाक जाता हांगा तुम्ही 39 हांगा विरेश बोरकर सारको बुकपाक येवंक ना काय हांगा झगडी करपाक येवंक ना ताका आम्ही झगडी करूंक ना आम्ही झगडी करूंक ना मॅटर अवेलेबल भुरगे बसला आमचो राईट या तरेचे उपयोग ना आमचो राईट मागता तो दिसलो काय ना बिकॉज ऑफ रूल दिया एनआरकी चलयता हेंका दिसता की एनआरकी भायर चलयले पण आमच्यान एनआरकी हे सगळे लिपोवन धरू शकता 39 एच्या नावान स्पीकर सर अशें कितें जाय तेका सगळे सुचार हे करता सबसिडी घालप मंत्री अनस्टार हांगा क्लियर कट सांगता टीसीपी प्लीज आयकून घ्या सर बोर्डाचे इन्फॉर्मेशन मागता तितून 39 ए कशी येली मिनिस्टर आन्सर दिवचो सर तेका हात बी पाय बी पसरू नाका म्हण सांग हांव बी तशें उलोवंक शकता पण तेका कितें विचारूंक जाय तेका विचारूंक दी भायर वचून करून कितें करता ते हावजा भायर स्पीकर सर टीसीपी बोर्ड जेन्ना म्हणटा टीसीपी बोर्डाचे आमी इन्फॉर्मेशन मागता कोण मेंबर आसा टीसीपी बोर्डान क्रायटेरिया कितें आसा कितें पास केला टीसीपी बोर्डान तेन्ना आमी जेन्ना सांगता तेन्ना 39 एचो जो क्लॉज आसा आनी सेक्शन हे रूल लायता कोट करता सबज्युडिस मॅटर म्हणून हे कशें जावपाक शकता कशें शक्य आसा तो मंत्री म्हणटा आरटीआय इन्फॉर्मेशन ना स्पीकर सर एवरी टाइम इन्फॉर्मेशन अशें करप ना स्पीकर एवरी डे इन्फॉर्मेशन हे करप प्रत्येक टाइम सांगले जर मंत्र्यात एक मंत्र्यात सांगणे सबज्युडाइज असल्यामुळे मंत्र्यात सांगणे सबज्युडाइज असल्यामुळे आपण मंत्र्यात सांगणे सबज्युडाइज असल्यामुळे बसा प्रयत्न सबज्युडाइज असल्यामुळे बसा कामकाज सुरुवात या तुम्ही ओथून बसा जागा बसा
वीरेश बाप जागेवर उठून बसा. नाही. वीरेश जागेवर उठून बसा. वीरेश जागेवर उठून बस. जागेवर बसा. तुझाच क्वेश्चन असा, तुझाच प्रश्न असा. तुझाच प्रश्न. ओतून बसा. ओतून बसा. वीरेश बोरकर. जागेवर बसा. वीरेश बाप. वीरेश बोरकर. सब जुडायच असता. तुमका हाव चलोवपाचें ना. ओतून बसात. ओतून बसात. तो गव्हर्नमेंटाचा विषय आहे तो. आमचा नाही. गव्हर्मेंटा विषय हांव लक्ष घालता. सरकाराचो विषय आसा हो विषय गव्हर्मेंटाचो विशयाचा हांव लक्ष घालता. चला बसा. बरं हांव पळयता. वचून बसात. वीरेश बाप हो गव्हर्मेंटाचो विषय आसा. हांव गव्हर्मेंटाक रिक्वेस्ट करता. अरे सरकाराचो विषय आसा. चर्चा जावपाक स्पिकराक सांग. सबजुड्यान आसता का. चला वचून बसात. स्टार्ट क्वेश्चन नंबर. पोस्टपोन. अरे वो सरकार विषय आसा. सबजुडियास आसा. सरकारचो विषय आसा. येस. वीरेश बाब. अपोजिशन लीडर बसा. वीरेश बाब वचून बस. कामकाज चलोवया आमी. वचून तू घेना. क्वेश्चन घेना. तुझो प्रश्न घेना. वीरेश बाब प्रश्न घेना. वीरेश प्रश्न घे. स्टार क्वेश्चन तू घेना सर. स्टार क्वेश्चन नंबर 2 1 श्री तू घे. कॉल केलो. श्री मायकल लोगो. Sir, I may be permitted to ask question number 1B. स्टार क्वेश्चन. Question 1B. Yes. जागा बसा. Speaker sir, answer as per uploaded on the computer sheet. Yes. मायकल बाब तुझा प्रश्न उत्तर दे. Speaker sir, अरे मंत्र्यान तुका सांगलाय की सबज्युडाइज आसा हे सांगलें. सबज्युडाइज आसा सांगला तुका. Speaker sir, येस. चला जागेवर बसात. Speaker sir, मायकल बाब तुझा. Speaker sir, the question is about statistics of tourists. already सांगला Statistics of tourists येस. arrival in the state of Goa. हांव रुलींग दिना
हो गव्हर्मेंटाचो विषय आसा त्यामुळे गव्हर्मेंटाचो विषय आसा हांव तो विषय सबजुडायज आसा त्यामुळे हांव रुलींग घेवचो ना येस काय कळना येस ह्या विषय हांव रुलींग घेवं शकना गव्हर्मेंटाचो विषय आसा तो बंद करपाचें आनी चालू करपाचें येस वचून बसात वचून बसात वचून बसात वचून जाग्यार वचून बसात जाग्यार वचून बसात वेंजी बाब वचून जाग्यार वचून बस चल मायकल बाब तुझा प्रश्न घे ऐकू येईना मान्य मंत्री तुम्ही उत्तर द्या स्पीकर सर ताणें प्रश्न विचारलो उत्तर खंयचें स्पीकर सर येस ताणें प्रश्न विचारलो आयकतले स्पीकर सर द क्वेश्चन इज अबाउट त्यामुळे उठून स्टॅटिस्टिक्स ऑफ जाग्यार वचून बसात जाग्यार वचून बसात जाग्यार वचून अरे बसात वेंजे ए स्पीकर सर तुका खरेंच डिस्कशन जायना रे डिस्कशन हांवें ऑलरेडी सांगलें म्हजो स्टँड Yes, Michael. मिनिस्टर तुम्ही आन्सर दिया ना ऐकू येईना स्पीकर अरे सर अरे स्पीकर सर तुम्ही उत्तर दिया स्पीकर सर ताणें प्रश्न विचारू ना अजून विचारलो प्रश्न विचारलो तुम्ही खंय प्रश्न विचारला स्पीकर सर the question is about statistics of tourist arrival in the state of Goa आणि आम्ही स्टॅटिस्टिक्स मागलेले फॉर द लास्ट 5 years स्पीकर सर जागा उठून बसात येस चल येस डिस्टर्ब करता मरे क्वेश्चन मरे स्पीकर सर the question is about Yes. all the locals who are depending on the tourism activity in the state of Goa स्पीकर सर the locals the fishermen even तुमचे कॉन्स्टिट्युएन्सी जे लोक आहात ते आमचे स्थानिक लोक आहात डिस्टर्ब करता डिस्टर्ब करता काय उलोवला स्पीकर सर डिस्टर्ब जाता कोण डिस्टर्ब जाता डॉन मासरा जायना ते म्हाका उलोवपाक जाय अरे तुका उलोवपाक दिता न्ही जाय ते दिता बस मातसो सीएम जाग्यार वचून बसात 5 मिनिटां 10 मिनिटां एडजन कर आनी कर एडजन कर 10 मिनिटां मागीर परत चालू कर ते नाटकां करत minutes look at them know what they're doing. This is more theatrics. म्हाका कळोन हांव कितें उलयता तेन्ना सभागृहाचे कामकाज 10 मिनिटां स्थगीत करता
Honorable Speaker. मान्य सभासद हांव एक सांगता पयलीं एक लक्षात दवरात की क्वेश्चनवर जावं दी आतां तुमी तुमचो विशय दवरलो की त्या संदर्भात ते हांव कितें म्हणटा ह्या संदर्भांत असं क्वेश्चनवर जातकच आफ्टर रिसेस त्या संदर्भात हांव जे म्हजें ओपिनियन दिवपाक दिता म्हणून क्वेश्चनवर जावं दी क्वेश्चनवर जावं दी मरे नाही म्हणून हांव सांगता पयलें आमी आतां क्वेश्चनवर जावं दी नाही ह्या विशया संदर्भात पळय हो विषय पळय हांवें रुलींग दिवपाचो विशय ना हांगा हो सरकारचो विशय आसा त्यामुळे क्वेश्चनवर जावं दी ह्या संदर्भात जागा वचून बसात पळय सद्याक ह्या विशयात हांव आफ्टर रिसेस जे आसा तुमकां हांव कितें सांगपाक स्पीकर सर हांव रिक्वेस्ट करता नो इश्यू 39 डिस्कशन घेतलो काय ना हो इश्यू न्ही आफ्टर रिसेस येस Speaker sir, the question is about statistics of tourists. Statistics of tourists which has arrived in Goa for the last 5 years. आमी statistics कित्याक मागले Speaker sir? आमचे आख्खे गोयान स्पेशली कोस्टल बेल्ट आणि इवन हिंटरलँड आमी डिपेंड जाता ह्या ट्युरिझम एक्टिविटीचेर म्हणजे ट्युरिस्ट गोंया येत जाल्यार आमचे कितें तरी बरें जातलें म्हणजे आमकां डेली वेज कोण आहा कोण मंथली सॅलरी आहा कोणाचे बिझनस आहा ते आमचे कितें तरी बरें जातलें ह्या खातीर हो क्वेश्चन घातलेलो क्वेश्चन इतलेच इंटेन्शनान घातलेलो की ट्युरिस्ट हे वाडल्या काय देंवल्या म्हणजे इंडियन ट्युरिस्ट आणि फॉरेन ट्युरिस्ट आन्सर बरो लेंदी दिला स्पीकर सर ऑनरेबल मिनिस्टराचे नोदरेक हांव हाडून दिवंक सोदता तो इयर 2020 सून मागलेलो स्पीकर सर 2020 जो डेटा आमकां दिला UK सून 1,07,353 ट्युरिस्ट येयले म्हणटा तितून पोर्चुगलाक सून 15,661 ट्युरिस्ट आता हितून कितें आहा हो डेटा खंय तरी चुकलेलो कित्याक चुकलेलो आहा स्पीकर सर हांव मिनिस्टराचे नोदरेक हाडूंक सोदता की 2020 कोविड येयले आनी कोविड येताना आमचे जे UK आमचे गोंयकार जे वचोन UK सिटीजनशीप जाले म्हणजे ब्रिटीश पासपोर्ट घेतले थोड्यांनी पोर्चुगल पासपोर्टाचेर म्हणजे पोर्चुगीज पासपोर्टाचेर ते परतून येयले आनी अरायवल दाखयले पोर्चुगल 15,661 2020 उलयता हांव डेटा स्पीकर सर डेटा जेन्ना दिता तो ट्युरिस्टाचो डेटा मागला आमी ट्युरिस्ट हू आर अरायविंग इन द स्टेट ऑफ गोवा ट्युरिस्ट म्हणजे कोण ट्युरिस्ट इज अ पर्सन हू विल स्टे इन वन ऑफ युअर गेस्ट हाऊस स्पीकर सर काणकोणच्या गेस्ट हाऊसान काणकोणच्या 5 स्टारान 3 स्टारान 2 स्टारान और लिव इन गेस्ट हाऊस म्हणजे एक ट्युरिस्ट म्हणून आणि हो जो डेटा आमकां दिला स्पीकर सर पोर्चुगलाचे 15,661 युकेचे 1,07,353 हो 2020 जो डेटा फर्स्ट ऑफ ऑल रॉंग हा कंप्लीट रॉंग हा आणि उरलेलो डेटा मॅक्सिमम रॉंग हा वा फॉरेन ट्युरिस्टाचे अरायवलाचे उलयता आमी आमचो जो 6 मंथ्स प्रायम मिनिस्टरान जे डिक्लेअर केले की कोविडान हो आमचो ऑल इंडिया लॉकडाऊन तितून हो डेटा जो हा हो जे थिंगासरले पासपोर्ट होल्डर पोर्चुगीज पासपोर्ट होल्डर गोंया येयले आणि तेंका जो स्टॅम्प मारलो ते ट्युरिस्ट म्हणून डिक्लेअर झाले म्हणजे खंय तरी डिपार्टमेंट खंय तरी हो डेटा आमकां सारको दिना स्पीकर सर अनेक हांव मिनिस्टराचे नोदरेक हाडूंक सोदता की हांवें मागलेले खुबशे वस्तू कित्याक मागलेले की ट्युरिस्ट गोंयान उणे जाल्या
इंडियन ट्युरिस्ट उणे जाले तसे फॉरेन ट्युरिस्ट उणे जाले. सो हांव ताका प्रश्न जो घालपाक आसलो हे सगळे जे तेणे खुबशे डेटा आमकां दिला आनी ह्या डेटाच्या अंडर हांव सांगूंक सोदता ताका स्पीकर सर की आमचे कोस्टल बेल्ट रायट फ्रॉम काणकोण आसूं ती अप टू मांद्रे आसूं आमची कॉन्स्टिट्युएन्सी आसूं और शिवोले आसूं or any other constituency or even the neighboring, even Saligaon, these are all people depending on this industry. Slowly industry खुई आमकां problem face करीत रावल्ले आहा आमी आनी हे जे issues येयल्ले आहा ह्या इंडस्ट्रीन जे issues येयल्ले आहा हे solve कोणूच करूंक सोदिना खाली आमी येता हिंगा भाशणां दिता आनी वयता. स्पीकर सर म्हाजो पॉइंटेड क्वेश्चन आहा, is the minister aware that there is a decline in Indian tourists as well as foreign tourists, especially for the last 5 years. म्हणजे 2020 कोविड येयले, 21 कोविड आले, त्याच्या उपरांत जे 23, 24, 25. Is the minister aware that there is a major decline in Indian arrival of Indian tourists as well as foreign tourists? आता टुरिस्ट म्हणून जे आमकां हो डेटा दिला स्पीकर सर, ह्या वर्साचो डेटा तुम्ही पासून पळयशी जाल्यार समथिंग लायक 54 lakhs कितले दिला up to June 2025 51,83,932 डोमेस्टिक टुरिस्ट. आता इंटरनॅशनल दिला 2,71,159. आता सगळे आमचे गोंयचे लोकांचे हॉटेलांनी ते रावतले, ते सी फॉर्म भरतले आणि पुलिशी कडेन डेटा आसतलो जे कोण ट्युरिस्ट आहा पळय ते. आता अरायवल जे येता गेटविक एअरपोर्टांसून जे फ्लायट येता दे आर नॉट ट्युरिस्ट. स्पीकर सर, दे आर नॉट ट्युरिस्ट. प्रश्न विचार माझा पॉइंटेड क्वेश्चन हा की वेदर द मिनिस्टर इज अवेअर दॅट देर इज अ डिक्लाइन of Indian as well as foreign tourists in the state of Goa for the last 5 years. हो पहिलो क्वेश्चन. स्पीकर सर, 2019 फिगर घेतलो जाल्यार डोमेस्टिक टुरिस्ट was showing 71,27,287. Foreigners were showing 9,37,113, totaling to 80,64,400. 2024 डेटा स्पीकर सर डोमेस्टिक दाखयता 99,41,285, percentage growth wise 39.48% growth. फॉरेन टुरिस्ट स्पीकर सर रिवायवल जे आमी जावंक लागले पोस्ट कोविड तातूंत 9,37,113 जाय आशिल्ले. वी आर एट अ रिकवरी ऑफ 50%, which is 4,67,911. Total coming to 1,04,09,196 tourists in 2024 vis-a-vis 80,64,400, which is a growth pattern of 29.08%. आता स्पीकर सर जेन्ना आमी टुरिस्ट देंवल्या म्हणून एक भ्रम घालता, आमी पहिले गोंयकार, आमी स्वताक आमच्या गोंयचो आमकां अभिमान आसपा जाय आनी आमी कितें करता त्या नेतृत्वाचेर लक्ष आसपा जाय. टुरिजम वाडत आसा. गोवा हॅज बीन अ प्रिफर्ड डेस्टिनेशन लास्ट 3 years from 2022 to now, Speaker sir. Various initiatives with the help of the central government under Prime Minister Narendra Modi ji and Dr. Pramod Sawant, various initiatives given, we are trying to see how international can grow. Coming back to domestic, Speaker sir, figure वाऱ्यान मारिल्ली गजाल नासता. We have a certain methodology. हांव फक्त होच 6 म्हयन्याचो फिगर घेता. ह्या 6 म्हयन्यान स्पीकर सर जय वास्को एअरपोर्ट आणि मोपा एअरपोर्ट हांचेर 2 एअरपोर्ट आसात. आता जे टुरिस्ट येतात स्पीकर सर, डोमेस्टिक टुरिस्ट इन 2025 वास्को देवल्या 34,64,490 आणि मोपा देवल्या 22,48,268, 22,48,268, total amounting to 57,12,758. What domestic also? International speaker sir, दाबोलीच्यान देवले 1,15,645, मोपाच्यान देवले 2,10,190 सुमार. We are talking speaker sir roughly about 90 flight, 45 and 90, 180 trips per day return on both airports today vis-a-vis 100 which were happening before when only Daboli was there. आज जितले आमचे आमदार आसा पयर आमचो दोतोर दिल्ली वचून आयला, everybody who went and came and who is coming find the flights full of tourists coming into Goa.
हांव स्वता ट्रॅव्हल करता खंयचोय टायम सकाळचो दनपारचो सांजचो रातचो आसूं टुरिस्ट येता हे आमी स्वता पळयतात सो आमचो स्वताचो नॅरेटिव्ह पयलीं चेंज जावंक जाय की डिक्लायन जाता आतां हो फिगर तुका एअरलायन्साचो सांगला स्पीकर सर तेन्ना आमी डिक्लेअर केल्लो टोटल फिगर इज नॉट ओन्ली एअरलायन्स हो एअरलायन्साचो फूल फिगर आमी गोंयकार येता बाकीचे येता फूल पर्सेंटेज घेना वी आर टेकिंग फॉर कॅल्क्युलेशन पर्पज ओन्ली 60% ऑफ दीस एअरलायन जो तुका हांवें दिलो उरिल्ले रोडवेज रेल्वेज सी पोर्ट हे हातूंतलो जो डेटा तांची पर्सेंटेज मेथोडॉलॉजी आसा आनी तातूंतल्यान हो फिगर आमी दिता की बाबा टोटल नंबर ऑफ टुरिस्ट अरायवल कितले आयले मायकलाचो प्रश्न कितें आसा की टुरिस्ट येता जाल्यार रावता खंय काय म्हणून म्हजो ताजेर एक आसा स्पीकर सर एज टुरिजम इज इवॉल्ड पयलीं कशें आशिल्लें आज आमी तुमी ऑक्युपन्सी घेयात ऑन 5 स्टार एंड 4 स्टार हॉटेल्स थ्रू आउट द इयर they are running at between 74% and 90% to 100% occupancy throughout the year. ही म्हजी न्ही हॉटेल यांचे डेटा आज सरकार मुख्यमंत्री पर्यटन मंत्री स्पीकर सर हांव स्वतः इंडस्ट्री कडे बसता स्टेक होल्डरा कडे बसता शेक वाल्यांकडे बसता वॉटर स्पोर्ट्स वाल्यांकडे बसतात हॉटेल वाल्यांकडे बसतात मिडियम स्केल हॉटेल वाल्यांकडे बसतात त्यांची कर समजता आणि आम्ही खंय जाते चेंजेस करतात OTA प्लॅटफॉर्म्स आयले OTA प्लॅटफॉर्म्साचेर स्पीकर सर वी मेड इट मॅन्डेटरी फॉर ऑल हॉटेल्स टू बी रजिस्टर्ड हांव नाजरीचो पळयतालो ताजी स्वताची नाजरी स्पीकर सर जुनाचो डेटा दाखयता 68.65% occupancy in his own hotel in Kalangot in the month of June. Wow, म्हयनो थंय तरी टुरिस्ट रावले काय गोंयकार येवन रावले हो एक प्रश्न येता सगळे नाचणी गेले राव रे स्पीकर सर 6 महिन्याचो एव्हरेज डेटा घेतलो डिसेंबरान 76.52%, जानेवारीन 76.99%, फेब्रुवारीन 60.58%, मार्चान 50.22%, मेन 48.64%. एप्रिलान डेटा तांणी शेअर केलो ना हो जेन्ना डेटा जेन्ना मेळटा आमकां स्पीकर सर दिस इज थ्रू अ सॉफ्टवेअर वी हॅव जस्ट इनकॉर्पोरेट टायम सॉफ्टवेअर पूण आमकां थंय प्रॉब्लेम खंय येता जो मनीस हांगा येता दिल्ली वाल्यांनी मुंबई वाल्यांनी तेलंगणा वाल्यांनी कोविडाच्या वेळार हांगा सेकंड होम्स घेतली तांचे लोक जेन्ना हांगा ट्रॅव्हल करता बाय एअरलायन्स पूण रावता तांच्या घरांनी फ्री ऑफ कॉस्ट ऑर वॉट एवर तो डेटा आमकां मेळना आनी ताच्या खातीर ती खंत आसा इट इज अ सिरियस इश्यू बट इट इज लायक मी ट्रॅव्हलिंग टू दिल्ली ऑर सम ऑफ माय फ्रेंड्स ट्रॅव्हलिंग टू दिल्ली एंड स्टेइंग इन देयर फ्रेंड्स हाऊस फ्रॉम द दिल्ली डेटा दे आर टुरिस्ट but they are not staying in any hotel because they are staying in a friend's guest house or a friend's house. So speaker sir, data jenna म्हणता आम्ही every quarter influencer सुरू झाले लास्ट सप्टेंबरान येतात ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर बोळा मारतात आणि चालले we can accept they are paid influencers they are being paid to do and say that we are on a decline last quarter speaker sir we were showing a decline असे लोकांनी बोळा केलो आमच्या गोयच्या आमदारांनी बोळा केलो लोकांनी बोळा केलो मुख्यमंत्र्यांक सांगले वी आर डुईंग गुड हॉटेल्स आर रनिंग फुल एव्हरी कॅटेगरी इज डुईंग फायन लेट अस नॉट रिप्लाय जानेवारी स्पीकर सर 11-13 जानेवारी आम्ही प्रेस घेतली आणि पूर्ण डेटा कसो गेलो क्वार्टर तो सांगलो 13 जानेवारीची दिल्ली एक इन्फ्लुएन्सरान तो काउंटर केलो ना की डेटा वॉज देर आजूय स्पीकर सर सांगता इन्फ्लुएन्सर येतले इन्फ्लुएन्सर बोवाळ करतले इन्फ्लुएन्सर पैसे घेतले आणि गोंया बाबतीन उलयतले वी एग्री दॅट देर आर चॅलेंजीस इन दीस डेस्टिनेशन लायक एनी अदर डेस्टिनेशन थोडे आमकां तुटी आमकां करच्यो पडटा मुख्यमंत्र्यान लास्ट वीक बिफोर असेंब्ली स्टेक होल्डरांकडल्यान मिटींग घेतल्या each issue direction दिल्ले आसा फ्रॉम स्ट्रे डॉग्स गार्बेज नाउ लेट मी कंप्लीट आय एम ऑन माय फीट स्पीकर सर आय एम ऑन माय फीट गुंडायता स्पीकर सर आय एम ऑन माय फीट ताज्या खातीर जेन्ना इनिशिएटिव्स घेता गव्हर्नमेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस डेटा जो आमी भर घालता तो डेटा मेळटा वी आर ऑल्सो इम्प्रोवायझिंग वी आर ओपन टू सजेशन्स पूण उठता सुट्टा मिडिया कडेन वचप रिस्पॉन्सिबल आमदार ना रिस्पॉन्सिबल मनशांनी आणि म्हणप टुरिजम वॉट डिक्लायन दाखय मरे टुरिजम वॉट डिक्लायन हांव म्हणटा टुरिजम इज नॉट अ डिक्लायन So my only argument here is, Speaker sir, when it comes to tourism, which is the main economy of the state, let us be responsible enough because Goa has been a preferred destination and we are doing fine. Kerala, Speaker sir, post-COVID, recovery is on. Kerala is a much bigger tourism destination, but we have recovered much better, 50% vis-a-vis Kerala. So we have to know, Speaker sir, statement ita astana ki आमची खंय नंबर आसात, फिगर कितें आसा आणि फिगरांचेर आमी वतात कशे ते. Speaker sir, I am not denying that minister is not working enough. He is good. बरे काम करता तो. पण खरो डेटा जो आहा, स्पेशली इंटरनॅशनल जे ट्युरिस्ट आहा,
हे मिक्स केल्लो आहा डेटा जो आहा हो मिक्स केल्लो आहा आमचे जे गोंयकार थिंगा रावता पळय ते येता पळय तांकां ट्युरिस्ट म्हणून दाखयल्ले आहा जे फ्लायट गॅटविकाक येता ना ना Because, sir, I'm just correcting him. The parat on record hatta. We are not taking full percentage of flights which are coming. International is on the methodology is not more than 60%. See, So, Gatwick- 100 जाण आयले आम्ही 60 इंटरनॅशनल देता 40 गोंयकार देता आम्ही धरीत ना तांकां ना ना गॅटविकाक फ्लायट येता ते खाली 10 फॉरेनर असता भितर 10 फॉरेनर असता बाकीचे सगळे आमचेच Because, sir, त्या खातीर सांगलें आम्ही एव्हरेज काडटात म्हणून. See, हांव कितें म्हणटा स्पीकर सर we have to first agree that there are some problems in the state of Goa which needs to be resolved. आता जो मिनिस्टर सांगतालो आणि सीएमान जे एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेले वो खूपशे इश्यू आहा गोवा इज नॉट being treated as a favored destination by some of the European tourists आणि ते आमचे कडेन उलयता we are from the coastal belt. I am just bringing it to your notice. You need to bring that change what is required. Speaker sir, honorable CM हा हिंगा जो टॅक्सी इश्यू हा जे टाउट्स हा इलिगल गाइड्स हा तांकां 5000 फायन मारता वयता ते कितें करता थिंगा ते मशीनात घेवन भोंवता स्वायपिंग मशीन म्हणजे कार्ड स्वायपिंग मशीनूच घेवन भोंवता आय विल गिव यू दिस आय विल गिव यू दॅट आय विल गिव यू दॅट म्हणटा तेंचे 20-25 हजार स्वायप करता ट्युरिस्टाक चीट करता इंडियन ट्युरिस्टाक चीट करता फॉरेनराकूय चीट करता आणि ते सापडत जाल्यार तांकां कितें 5000 रुपया फायन हा ते 20,000 जोतर घेता जाल्यार 5,000 रुपया फारीक करून कित्याक सो लॉ नीड्स टू बी चेंज्ड लॉ हॅज टू बी ब्रॉट इन फॉर व्हॉट टू पुट करेक्टिव्ह मेजर्स विल द मिनिस्टर अँड सीएम collectively do something to bring in a law to see that all these issues which are touts, illegal guides and all the other things which are happening illegally in the coastal belt will be stopped and severe punishment will be brought on record. हे आमकां जाय. बिकॉज सर बाब मायकल लोबोन जो प्रश्न मांडला तो सातत्यान सगळ्या जाणांक खबर आसा मायकलानूय हे विचार सांगिल्ले आसा कुत्रे बिचांचेर गार्बेज ऑन द हायवेज बाकीचे जे विशय तांणी दिले बॉटल्स ब्रेकिंग सगळे आमी नोंदणी करून स्टेक होल्डरां कडेन घेतली इंडस्ट्री कडल्यान घेतली मुख्यमंत्र्या कडेन मांडली चीफ सेक्रेटरी डायरेक्टरा कडल्यान केली आणि सर्टन अमेंडमेंट्स टू द गोवा टुरिझम ट्रेड एक्ट जो आसा आमचो वी आर ट्रायंग टू ब्रिंग इट इन दीस हाऊस स्ट्रेंथनिंग द डिपार्टमेंट्स इनिशिएटिव्स टू टेक इलिगल टाउट्स हॅज बीन अ व्हेरी सिरियस अफेअर आणि फ्रॉम 2022 स्पिकर्साची ड्रायव्ह मुख्यमंत्र्याक घेवन आमी चालू केल्ली आसा वता थंय टावटांक काडटात त्या टावटांक कायद्याक दुरुस्ती करची पडटा कित्याक ना जाल्यार तांकां सेक्शन 188 ऑफ आयपीसी आशिल्ले आतां बीएनएसाचे 323 काय 233 कितें आसा त्या सेक्शना खातीर दे हॅव लिमिटेशन्स ऑफ इम्प्रिझनमेंट पयर स्पिकर्सान आमी आतां टावट भितर उडोवंक लागले आता व्हेरी क्लियरली सीएमान डायरेक्शन दिला की देर इज नो कॉम्प्रोमाइज ऑन टाउट्स वी हॅव टू एन्श्योर इज अ टाउट फ्री गोवा आणि ताच्या खातीर स्पीकर सर जाय तो उपक्रम ताणें वयल्यान तारीख दिल्या ऑगस्टाच्या एंडाच्या पयलीं आपल्याक रिजल्ट दाखय म्हणून पुलीस डिपार्टमेंटाक क्लियर डायरेक्शन दिल्ली आसा इन अ स्टेक होल्डर्स मीटिंग सो स्पीकर सर विथ वॉट एवर इनपुट्स आवर बाब मायकल लोबो ही इज अ MLA इलेक्टेड ऑन द कोस्टल बेल्ट ताची खंतूय कळटा ताजे विचार कितें आसा वी हॅव टू कलेक्टिवली वर्क एंड एन्श्योर दॅट बेटर टुरिझम थ्रायव्स इन गोवा ताच्या खातीर बरे टुरिस्ट येतले आमकांय थोडे चेंजीस करचे पडटले आमी टॅक्सीचेरूय थोडे चेंजीस करचे पडटले वॉटर स्पोर्ट्सानूय थोडे चेंजीस करचे पडटले सिंगल विंडो हाडचोच पडटलो अशे काही गजाल्यो आसतना तेन्ना कोस्टल MLAचो तेन्ना आमकां तितलोच सपोर्ट जाय पडटा स्पीकर सर जेन्ना तुटी कळटा सरकाराक पॉयंट करता सरकार काम करून सोडटा तेन्ना तांणी आमकां बरोबर रावचें ना की तुटी पॉयंट करून मागीर परत तेवटेन रावचें आनी म्हणप की वी आर विथ द पीपल म्हणून वी आर ऑल्सो विथ द पीपल ऑफ गोवा बट सिस्टम्स नीड टू कम इन where systems are required to create that transparency what the tourist expects in any particular Speaker sir, माझो last secondly speaker sir last speaker sir आम्ही मागलेले एक लिस्ट ऑफ कंट्रीज whose citizens are eligible for visa on arrival आणि अनेक सांगलेले आम्ही की डिजिटल नॉमॅड विजा फॉर गोवा इंट्रोडक्शन हे अजून पासून कित्याक जावना स्पीकर सर आम्ही जेन्ना डबल इंजिनाचे उलयता आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर हांव इतलेशेच सांगूंक सोदता आणि चीफ मिनिस्टराकूय सांगूंक सोदता आणि टुरिझम मिनिस्टराकूय सांगूंक सोदता की विल द चीफ मिनिस्टर अँड टुरिझम मिनिस्टर टेक अ डेलिगेशन ऑफ कोस्टल MLAs and also stakeholders to the center to impress upon to extend visa on arrival facility म्हणजे जे कितें चार्टर येतले हिंगा
जे युरोपियन ट्युरिस्ट येतले तांकां विजा ऑन अरायवल फॅसिलिटी हिंगासर गोंया मेवतली जाल्यार केन्ना पासून हे डेलिगेशन व्हरतले कित्याक आयज पासून जे गोवा म्हणटा आमी इज अ डेस्टिनेशन आमकां विजा ऑन अरायवल ना युरोपियन ट्युरिस्ट want to come to Goa but there is a problem of visa, so will this problem be solved? Since the honorable chief minister and tourism minister यांच्यानी आमकां सांगपाची गरज आहे की will this happen आणि हे दोनूय एअरपोर्टांचेर आमच्या गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट will they make this visa on arrival facility especially for charter flights and others, especially from the European countries? Speaker sir, honorable memberan दोन गजाली मांडल्या. One is on digital nomads, second is on the e-visa and the visa on arrival. Speaker sir, आमचा e-visa program जो असा is roughly about 170 countries have been already incorporated the e-visa program for coming into the country. Visa on arrival, Speaker sir, is given to around 4 countries, Japan, South Korea, UAE. तातूंतल्यान ह्या 3-4 countries आसा, that also Russia, which is given to specific metro airports, Mumbai, Bangalore, Delhi, ह्या 6 एअरपोर्टांचेर दिल्ली आसा. हे विचार जेन्ना आमी लास्ट 2 वर्सां स्पीकर सर वी हॅव रिटन मुख्यमंत्र्याक घेवन वी हॅव मेट द एविएशन मिनिस्टर, मुख्यमंत्री स्वतः ऑन दिस इश्यू हॅज मेट द होम मिनिस्टर, वी हॅव स्पोकन टू द एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर, वी हॅव कॉरेस्पॉन्डेड टू देम एंड वी आर ट्राइंग टू एन्श्योर Because letter बरोवन delegation or to particularly we will also impress, let the postal MLAs come, let the stakeholders come, TTA ji kora. Speaker sir, Yeah, important as Speaker sir. Speaker Visa sir, on arrival is the game changer for Goa. Speaker sir, visa on arrival has some plus and some minus points. No, Plus European points to the countries, when Nordic countries जावं European countries, whatever तांणी जे सांगला ऑलरेडी मांडिल्ले आसा, हाच्या मागीर जाल्यार मुख्यमंत्र्याक असेंब्ली जावन मुख्यमंत्र्या कडेन उलोवया आनी जाय पडले सगळ्या कोस्टल एमएलएजांक घेवन या, वचपाक काय ना, सोल्युशन मेळपाकूच जाय, कलेक्टिवली वी कॅन डू इट. Speaker sir, प्रश्न असो आसा, प्रश्न आशिल्लो on the tourist footfalls, specifically on international tourists. I'm being very specific. Last time, 6 months ago, also I raised this question, and at that time, we showed that crores of rupees were spent when the tourism department goes to other countries. And now, when you go to another country, if you have no data, now if you look at Ireland, the numbers show 0. Specifically, I think a lot of other members want to speak. I will not take time. Ada, or issue you are saying from 23, from year 23, there is no data provided on international tourists. Speaker sir, at the same time, Minister in one place replies that international tourists for the year 24 was 4,67,000, up to 25, 2,71,000. आणि एक टाइम्स मु कितें वेंजिके क्वेश्चना उत्तर दिला टाइम्स मु केसो एजन्सी हाडल्या व्हेरी स्पेसिफिक. आतां तुमगेले टुरिजमाचे मिनिस्टर वॉट एवर युअर टुरिजम डिपार्टमेंट गोज टू अनदर कंट्री, हाऊ मेनी टुरिस्ट हॅव कम देर? इफ यू गो टू लंडन, हाऊ मेनी टुरिस्ट हॅव कम फ्रॉम लंडन आफ्टर यू हॅव स्पेंड क्रोर्स ऑफ रुपीज ऑन these trips? This was the same issue which you had raised when you were here in the opposition. If you have 1 minute, I'm on my feet. You please sit down. I'm on my feet. Speaker sir, because of this particular issue, I'm making a charge that the department is not serious. I'll tell you why. Last time, आणि हांवें प्रश्न घातलो 16 unstarred. आयच्या दिसाक एल्टनाच्या नावान प्रश्न आहा. What is the प्रश्न? की Home Department in Part B, it has stated that FRRO can obtain the data of foreign nationals visiting Goa as and when required, but till date no such requirement has arisen. Number D, it has stated that Tourism Department did not share any data, any letter, any communication. What you have shared, what Michael Babu is saying, I have read those letters. They seem to be like love letters. You have requested. Every time we come here, they say a joint delegation has to go to Prime Minister, has to go to Tourism Minister. Yeah, मुठे. त्यानंतर काय जाना तुमका appointment मेळना. Our प्रश्न मुगेलो very simple. When FRRO is aware of the situation in the state, खास करून with international tourists, why are you hesitating from taking data from them? They are on record that you have not made any letters, or the tourism department has made no letters in the last 5 years. Why are these figures not given to us? On one side, you are saying you have some source.
I don't know. I know you are well traveled. You travel a lot. But why specific answers of certain amount? Say people from Spain, people from Ibiza, they come to Goa to have basically every day is a good day for them. Why is that record not given? Why are you hiding from that record? Because I'll tell you why. Specifically, Jenna anda tu geli team London gele. It's gone to London. You went to Dubai or UAE. Now, when you went last time, in this particular year, how many tourists have arrived from UAE? Why doesn't the department document that? Because resort ache, hotel ache, all these Form C goes to FRRO. There is a place, so you write, take the data from them. Do you have a data? Their answer, 16 पण answer असा. अरे आमका तू मायकल बाब इतलो उलयताला मरे. प्रश्न तरी विचार मरे आणि प्रश्न विचार. प्रश्न इंचात म्हणतो का? What is the mechanism to make sure that what you said, that the trips were not junket trips, are, see, we thought you would improvise. Or maybe you have improvised. Please specifically tell us that public money while going to UAE, while going to UK, while going to Spain, while going to Lisbon, there are reports that even while going to these countries, embassy ospachi ek prata asta. Let him answer. This prata has been used and whether you will assure the house of collecting the data. Otherwise, tourism policy to Muntalo was failure. You spoke a lot on tourism policy, but now you are silent. I would request you, Honorable Minister. I would request you to tell us why you didn't write to FRRO. There is a way to get data from there to collect because the department says no. Speaker sir, बाप युरीन जो आता येदो व्हडलो संभाषण दिलें 2022 स्पीकर सर जे प्लॅनिंग चालू केले आमी is based on the source data available in the country. First, earlier nationality wise data was being shared from the country which had stopped coming. तो येतकर आमकां consolidated data मेळपाक लागलो स्पीकर सर. त्या टायमार सोर्स मार्केट्स खंयचे लायक फॉर एग्जांपल 2023 घेतले. Total foreign tourist arrival in the country is 9.52 million in the year of 2023. तातूंतल्यान सोर्स मार्केट्स खंयची, नवी मार्केट खंयची, चार्टर आमी वाडयले जाल्यार बरे का फ्री इंडिपेंडंट ट्रॅव्हलर्स वाडयल्यार बरे, इकॉनॉमिक इंडिपेंडंट ट्रॅव्हलर्स वाडयल्यार बरे, कशें वाडोवपाचे? हाजेर गोवा टुरिझम बोर्ड which has industry, which has people from the government and stakeholders have continuously had meeting where the chairman is not meeting, give the data committee meetings which we have and ताजे प्रमाणे स्पीकर सर फॉर एग्जांपल Uzbek was never a destination. We went to Uzbek, opened up Uzbek scheduled flight चालू केले. Poland was never a market. या 2 वर्षांत पोलंडाचे scheduled flights तयार केलो. या वर्षात चार्टर चालू करता पोलंडाची. रशिया स्पीकर सर रशिया जेन्ना पेगास म्हणून पयली येताली बंद जाली या वर्सांत चालू करता. असे कितलेशेच इनिशिएटिव्ह जे घेतले स्पीकर सर Kazakhstan बाकीचे numbers have started coming only after efforts put up in road shows and travel marts. But why when we go to travel marts, Speaker sir, why Speaker sir, I am on my feet. The numbers. I am on my feet. The numbers here are blank. Speaker sir, I am on my feet. From Russia are blank. The numbers from Russia are blank here. If you have the numbers, why you not given the numbers? Why are shielding the numbers? Yes, sir. If you are saying based on what up to 2025 thing are zero. From 20 zero. He's saying no. Yes, sir. Be specific. Problem किती आला 15 वर्सां हे आउट ऑफ पावर आसात. हांकां खबर ना कितें चल्लां तें. युरी एक्चुअली बरो शिकिल्लो भुरगो वेल ट्रॅव्हल्ड स्वता पायलट स्वता वर्ल्ड सकयल भोंवता पोर्तुगाल वता स्पेन वता कोतर भोंवता येता आसतना ताका कळटा की गोय फूल but he has to play the role of the leader of opposition. I agree, I respect it. You can play that. But गोयच्या नांव वाट लावनाका स्पीकर सर. सगळ्या भाशणांत सगळे करता असताना गोय डिक्लाइन गोय सारकें ना गोयचे सारकें दिसना हे पण जावपाची गरज आसा कित्याक गोय इज ऑन द रायट डिरेक्शन मुख्यमंत्री इज वर्किंग ऑन अलॉंग विथ अस इन्फ्रास्ट्रक्चराचेर जावं बाकीच्याचेर जावं काय कसले इश्यूज आसात आनी डिमांड रेज करचे कमिंग टू FRRO स्पीकर सर आय विल शेअर ऑन द टेबल ऑफ द हाऊस the copy which we have written to FRRO. Whatever they come with the data also we do a sharing of the data and we incorporate it wherever required. I will share आम्ही स्पीकर सर टाइम सॉफ्टवेअर लॉन्च केले which is integrated with every hotel module.
गोंय आमी केलो आनी कितें जाय तुका अरे स्पीकर सर एक मिनट करेक्ट कोण दिया स्पीकर सर this what you have written on FRRO point number D IHS LAQ number 16 check whether the tourism department shares any data any letters foreigners visit the state so the details thereof with copies of the last 5 years data provided by tourism department answer no आता मोठा पत्र पुरेला कितें कितें FRRO हांवें क्वेश्चन गेले अरे हांव तुका सांगता म्हज्या डिपार्टमेंटान कॉरेस्पॉन्डंट स्पीकर साहेब मुख्यमंत्री बाब एक खाती तू गेले I will place you on the table of the house. End of the day, argument should not be FRO data dila काय न दिला काय किती केला. I am saying speaker will get all the data. 5-star You will full get असा, all- 4-star full असा, Airbnb is doing well, Because of- Make My Trip is doing well, guest houses we have Question is concerns, not we are trying to about- settle it. because of आणि the- किती सांगू? Yes. आमकां सवय झाल्या The statement ऑपोजिशनाच्या नावार जाय ते गोंयच्या कारण जाय ते घालयात म्हणून. बंद जावपाचें speaker साहेब. Yes, Dr. Jangai Shetty. होम मिनिस्ट्री जे खाते आता मोठा लेटर डॉक्टर जनगाय शेट्टे स्पीकर सर why are you not giving us the भरपूर टाइम दिला बसून घ्या These 6 months, Speaker sir, this month, 6 months, 6 महिन्यांक 54 lakhs केले, 54.35 केले, तातूंत 51 lakhs आम्ही डोमेस्टिक केले, ते 51 lakhs कॅल्क्युलेट करताना 60% डोमेस्टिक टुरिस्ट ट्रॅव्हल दाखयले, 40% ऑफ तुम्ही टाइम दिला मी भरपूर डॉक्टर जनगाय शेट्टे ब्लैंक कहा डॉक्टर जनगाय शेट्टे तुमचा प्रश्न तो डेटा आमकां ह्या वर्सांतल्यान मेळटलो की टायम आमी आतां घालो मॅन्डेटरी केला तू डेटा आहे और साजो मॅटर ताका जो डेटा जाय गोंयचो स्पेसिफिक टायम सॉफ्टवेअर 2022 गोंया आमी जे सुरवात केले टुरिझम इन्फॉर्मेशन एंटरप्राइज मॅनेजमेंट एंटरप्राइज ह्या माध्यमांतल्यान सगळ्या हॉटेलांक मॅन्डेटरी केल्ली आसा तांकां ते आतां एना ऑन बोर्ड जावन तांकां फायन पडपाक चालू करतली तातूंतल्यान पूर्ण तरेन आमकां नॅशनॅलिटी कितल्या दिसांक रावलो एवरेज स्पेंड कितें जालो ही सगळी आमकां डेटा मेळपाक चालू जातलो Yes. आमकां टायम आशिल्ल्या Dr. Jangai Shetty, सॉफ्टवेअर आमी इंटिग्रेट विथ द इंडस्ट्री डॉक्टर जनगाय शेट्टे started why till now you I formed the software, Yuri. डॉक्टर जनगाय शेट्टे No, आम्ही ते सॉफ्टवेअर तयार केले. We came with the software speaker sir with 21 fields. 21 fields जेन्ना घाले हॉटेल इंडस्ट्री सेट आम्ही 21 fields तुमका इन्फॉर्मेशन दिवचे ना. 14 fields केले. in 2 महिन्यांनी आता 9 fields केले. केन्ना next 6 months we will give the data येता त्या वर्साक आता तुका नाजरीचो डेटा वाचून सांगलो is based on time software. I could tell you the percentage and I will be able to tell you the nationality you also. make it transparent you give the Yeah, details yeah, we'll give it to you, no? We'll give it to you. because येस डॉक्टर जनगाय शेट्टे तुम्ही प्रश्न डॉक्टर जनगाय शेट्टे स्पीकर सर म्हजो त्यांनी वेगळा बसून घ्या ना म्हजो प्रश्न आसलो तो ऑलरेडी चडसो विचारला पण म्हाका एकूच सांगूंक जाय जे आमचे डिपार्टमेंट फॉरेन ट्रिप्स करता ताचेर इन्वेस्टमेंट करता डेटा जसो एलओपी सांगलो तसो डेटा तुम्ही क्लासिफायड दिवना दितले म्हणून म्हाका हे आसा जो तुम्ही डेटा हे करतले दितले म्हणून म्हाका खबर आसा पण तुम्ही जो इन्वेस्टमेंट करता फॉरेन ट्रिप्साचे प्रत्येक देशातले कितले टुरिस्ट येता आणि फ्युचर प्लॅनिंग करच्या खातीर त्या डेटाची खूप गरज आसा सो म्हजी रिक्वेस्ट आसा मंत्र्याक ह्याच्या फुडें जे उत्तर दिताना 23-24 कंट्री वायज दिवपाचे सो दॅट वी कॅन प्लॅन फॉर फ्युचर आमकां टुरिस्ट वाडपाक जाय Noted, हाचेर त्यांनी सांगपाक जाय Noted. जी तरणकर स्पीकर सर स्पेसिफिक क्वेश्चन विचारता सगळ्यांनी इंटरनॅशनल टुरिस्ट आणि फ्लायटींचेर उलयला हांव तुका रोडवेज आणि रेल्वेजचेर उलयता रोडवेज आणि रेल्वेचे टुरिस्ट जे येतात तो डेटा कसो व्हेरीफाय करतात ते त्यांच्यानी एजन्सीज एक दिला एजन्सीक एका दिला पूण म्हाका दिसता बॉर्डरीचेर म्हाका जो इतलो प्रश्न बॉर्डरीचेर कावंटर तुमच्या टुरिझम डिपार्टमेंटाचे ओ ह्या एजन्सीचे आसा काय ट्रॅक दवरपाक जे नॉन गोवन येतात ते तूं क्लासिफाय कशें करतात टुरिस्ट येतात हॉटेलांनी कामां करपाक येतात की थंयसर क्रिमिनलय येवं शकतात सो तूं ट्रॅक कसो दवरताय ठीक सर क्रिमिनल येता काय कोण येता तो आम्ही सांगू शकना पण मेथोडॉलॉजी प्रमाणे स्पीकर सर जे नंबर ऑफ पीपल हू आर कमिंग वी हॅव 2 ऑप्शन्स वन वॉज स्टेइंग इन द हॉटेल सेकंड इज पीपल हू कम इनसाइड ताजी पर्सेंटेज आम्ही कलेक्ट करतात प्लस नॅशनली स्पीकर सर वन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एज अ कंपनी फॉर डेटा कलेक्शन अपॉइंटेड बाय द सेंटर तांचो डेटा जो शेअरिंग जाता ताजे प्रमाणे आम्ही वो डेटा दिता ताजो तो क्रिमिनल आसतलो काय बरो मनीस आसतलो काय टुरिस्ट आसतलो टुरिस्ट करू शकता पर्सेंटेज कॅल्क्युलेट कशें करता म्हणजे रस्त्यातल्या जे गाडयेंतल्यान येता ताजे 15% स्पीकर सर ताच्या पयलीं एकूच म्हाका मेन्शन करपाचें सर
I lay on the table the performance budget for the year 25-26. Correct it. To replace the performance budget tabled on 21/7/25. It is pertaining to the department of the person with the disability. But you placing it when demands are being placed here as per rules. I had corrected, only I had done the correction. Nothing else. Correction मी पहिले It करपा जाय ना is a तुम्ही. small Performance correction. budget It दिला is आमका a दोन small दिवसांनी. correction. Small or big, you have to give as per the rule book. Yes, Sri Yes, as per Carlos the, Ferreira, you're over. Zero. Honorable Speaker, fear and anxiety in the minds of the public where electricity department is erecting towers for 22 kV electric power line to Saligaon, especially in paddy fields or low-lying lands. There is no board being put up indicating the work being undertaken, time frame within which is to be commenced and completed, especially when it involves landfilling and the time frame for removal of the landfilling were done. Steps the government intends to take in this regard. Sri Nilesh, Sarvani Mashay is very important substation as far as तुमचे जो 7 कॉन्स्टिट्युएन्सी आसा इन्क्लुडींग पेडणे तांचे खातीर आनी हें काम आमी डिसेंबर पर्यंत कंप्लीट करता म्हाका खबर आसा 29 पोल 30 आनी 40 हे दलदल म्हणजे शेतांची दलदल आसता त्या हातूंत ते बसोवचे पडल्या आनी ताका वचपाक आमची जी मशिनरी आसा Yes. ते पावना आनी त्या खातीरूच हे आमकां करचें पडलें हेज्या खातीर जर ती माती काडपाक जाय जाल्यार ती सादारण नोव्हेंबर डिसेंबरा आमी काडटा ते काढू जाय मागीर. काडटा. Assurance you have to give that. काडटा पूण नाल्यार कोण builder येतले आनी हांवें रस्ते चवकशी कोरतले. केली कोण रोयना खंय दिसत होय, पूण तरी आसतना माती काडुया काढून पडटले. Sri Nilesh Cabral, Sri Nilesh Cabral, Nilesh. Speaker sir, I would to bring to the notice of the government that immediate intervention is required on the admission cancellation crisis at Dayanandri Divyang Training College B.Ed program due to Goa University's withdrawal of tie-up and permission. It is creating a fear and anxiety in the minds of 23 aspiring students that their families allow, following the abrupt cancellation of admission to B.Ed special education program in the college. These students were shortlisted in the first round admission process conducted through a tie-up with the Goa University, a process that has been followed in the previous years as well. The students not only submitted application but also paid their fees believing their admissions were secured. However, they have now been informed that the Goa University has not granted permission for such a tie-up this year, rendering their admissions void. These sudden decisions has left students, many of whom belong to the Divyang community, in the state of distress and uncertainty. It raises serious concerns about procedural lapses, the lack of communication between the college and the university, and the absence of safeguards for students who acted in good faith. The matter requires immediate clarification from the government and the concerned authorities to ensure that the academic future of the students is not compromised. The House must take cognizance of the issue and ensure accountability, transparency and timely redressal, as these 23 students who have applied for the B.Ed course are not eligible to apply for other B.Eds. So, Honorable CM is a local lux घालून कित्याक हे बंद पडला. गोवा युनिव्हर्सिटी आपल्या पोर्टलाचेर घातले, तेजेकडे पैसे घेतले आणि आता एडमिशन त्यांना B.Ed स्पेशल एड्युकेशन ना म्हणटा. मातशें Honorable CM खऱ्यांनी लक्ष घालून करून घेवचें सर. ठीक आहे सर, कन्सर्न ऑफिसरचा काय दाखयल्या हांव रिजॉल्व करता इश्यू. तशें मॅटर सिरियस आहा, ताका एडमिशन मेळपाक जाय. Sri Shankar Vamunkar. Speaker sir, attention of the House is drawn to the challenges faced by parents of children with autism who are currently undergoing treatment at Goa Medical College GMC for an EEG test. Most of the time the children requires sedation. However, the current procedure involves serious inconvenience. The child is first required to be taken to OPD 14 at GMC for sedation. After administering the sedation, the child needs to be brought back to the super specialist block for the EEG test. If the child does not fall asleep with the first dose, which often happens, then the parent has to walk back again to GMC for a second dose and then return once again to the super specialist block. Repeated movement
is extremely disheartening for both the child and the parent. Children with autism are prone to hyperactivity, unpredictable mood swing, and sensory sensitivity. The long walking distance within the campus, especially when the child is sedated or agitated, makes the experience traumatic and unmanageable for the parents. Steps the government intend to take in this regard. Speaker sir, हांव मागता कितें हो जो OPD 14 आसा पळय तो आमचो सुपर स्पेशलिस्टीनूच जर EEG टेस्ट जाले भुरग्यांक लागून ऑटिझम भुरगीं आसा तांकां जाल्यार हो लोकांक खूब हेल्प जातलो. म्हाज्या कॉन्स्टिट्युन्सीन सुद्दां अशे खूब जाण पेशंट्स आसा ते थंय वयता. श्रीजी तारुलकर. The attention of the House is drawn towards the injustice done on Marathi lovers by not notifying it as an official language. Even though Marathi has deep roots, presence in Goan culture. Speaker, is this a zero-hour mention? This is absolutely violation. कितें? अरे झिरो आसा मेन्शन करपाक कितें जालें मराठी? व्हॅल्यू ना ताका झिरो-आर म्हणजे झिरो-आर कोण उलयता? अरे व्हॅल्यू ना म्हटल्यार फर्स्ट उलय. अरे विचार अरे ना आता देवाची आरती मराठीन करतात, पत्रिका मराठीन छापतात, पेपर सगळे नॉर्थ गोवन सगळे मराठी, यांचे छापूनय आता मराठीन. स्पीकर सर, हो कोंकणी हय सारखे कोंकणीन उलयता मराठी. अरे हांव माझे कंप्लेन आज सेकंड लँग्वेज मागल्या. फर्स्ट लँग्वेज मराठीन म्हाका वाचपाक लागना. सेकंड लँग्वेज मागल्या हे म्हणून म्हाका कंप्लीट करून दी मरे. बसून घ्या. स्वाती मावशी, त्यांनी जे मांडलेलं आहे ते बरोबर आहे. बरोबर नाही. त्यांचा काही वेगळा विषय असतो, वेगळ्या डॉक्टर जनका शेट्टी सांगताले तुझा लीडर स्पीकर सर कितें तूं कितें झालो? युरोवर झिरो आवाराक मेन्शन करून जायना. फाल्यां खंयच्याय कायद्याचेर हांव उलयतलो उगीच घालू की चेंज करूया म्हणून. मेन्शन केला. Speaker sir, he can mention. No, reply. mention. It doesn't He fit can in the mention. No, it is an interpretation of the act. Speaker sir, there is an act passed by this house called the Official Language Act. ये सेकंड ऑफिशियल लँग्वेज सेकंड म्हटलं फर्स्ट रॉंग ना. Speaker sir, it is a zero-hour mention. फाल्यां तुवें बिल जें कितें पास केलें ताजेर हांवें एक मेन्शन करता की भायर कोण कितें उलयला ते सांगता बिलाचेर. स्पीकर सर पळय भायर कोण कितें बिलाचेर उलयला ते मागीर सांगता. दादा आयक बिल जें हावजान पास केलां जें जाला कायदो ताजेर एक मेन्शन करप की हो कायदो चूक म्हणून. हावजान तूं अमेंडमेंट हाड झिरो आवर मेन्शन करूंक मेळना. स्पीकर सर, सिरियस इश्यू तशें जाल्यार हांव सगळे कायदे मेन्शन करता नाल्यार पयलीं त्यांनी सांगपाक हांव झिरो आवर मेन्शन करता. स्पीकर सर सेकंड ऑफिशियल लँग्वेज म्हटल्या फर्स्ट करूंक जायना अशें. डॉक्टर जनका शेट्टी मेन्शन करता. बिकॉज हांव मेन्शन करता. डॉक्टर जनका शेट्टी मेन्शन केलं तुम्ही. मेन्शन करून दिवकूच जालें म्हाका. पहिले 2 सेंटेन्साक स्टॉप केले तेंच्यांनी. मेन्शन करचो पळय. अरे एक स्पीकर सर सर मेन्शन करता. अरे हे किती रे मेन्शन मेन्यू स्वाती मावशी, त्याचा ठराव मांडलेला आहे. क्या मांडलेले आहे? The attention of the House is drawn towards the injustice done on Marathi lovers by not notifying it as an official language. Even though Marathi has deep roots, presence in Goa, culture, tradition, religious ritual, festivals, cultural programs and literature. It has not been recognized as Goa by the Goa government till now. I strongly urge the government to recognize Marathi Rajbhasha and notify it as a second official language. डॉक्टर जनका शेट्टी. Yes. Speaker sir, this zero-hour mention is in view of increased fear and आमचो नरेश सावळ आणि असेच काढले एक शॉर्टकट मारिल्ली. तो झिरो-आवर मेन्शनाक आतां नाका जाल्ल्यो गजाली सांगपाची गरज ना तेणी. अरे संवय जाल्ली आहा. तो लोकांक भंय घालता. स्पीकर सर सांगता स्पीकर सर नाका जाल्यार जे तो बावडो करू नाका.
cattle on Goa's road, especially during the night, when poor visibility significantly increase the risk of serious accident. This issue has already led to numerous injuries and fatalities. Stray cattle roaming on highways and main road or any other road not only endanger the life of daily commuters but also damages Goa's image as a safe tourist destination. Despite scheme like the Goa Stray Cattle Management Scheme, lack of proper implementation and enforcement has worsened the situation. I urge the House to take immediate action by enforcing strict penalties on negligent cattle owner, improving road safety infrastructure, supporting local goshalas and ensuring active participation from local bodies and the community to protect lives and restore safety on our road, especially during vulnerable night times hours. Please mention the immediate steps the department intend to take in this matter. Sri Venji Vegas. Because of fear and anxiety in the minds of general public due to continuous erosion happening along the coastal belt across Goa and especially Kolva, Benaulim, Varka, Carmona and Kavalosim, which is witnessing rapid erosion due to which the sea water is slowly rising. Geobags with sand as a temporary soft measures was taken up as a pilot project in Kavalosim and Kolva, which was successful. Request the government to take similar measures, soft measures, in this budget till we get a scientific permanent solution for the coastline. Step government intends to confirm. Yes. Sri Krishna Sarkar. Speaker sir, fear and anxiety in the minds of people regarding rapid rise of cases of vector-borne diseases like malaria, dengue, and there is a considerable concern among the public regarding swift increase in these vector-borne diseases such as malaria, dengue, along with the observed rise in typhoid cases. The occurrence of dry spells during monsoons often leads to an increase in these cases. I request the Honorable Health Minister and Department consider implementing precautionary measures including awareness campaigns, fumigations, spraying of pesticides, efforts and strategies to control the number of cases as this may escalate if not addressed immediately. Sri Viresh Gurkar. Speaker sir, attention of the House is drawn to the serious and life-threatening situation caused by non-functioning street lights along specified stretches of the National Highway and Western Bypass. Thus, critical routes essential for local commuters and interstate traffic remain in complete darkness at night, thus severely compromising public safety. There is urgent need to restore these street lights for the safety of thousands of commuters who travel these roads. Speaker sir, हो आयच्या हेराल्डाचेर येयल्लो आसा. नावेलीम टू बांबोली बाणावलीम जो वेस्टर्न बायपास आसा थंय स्ट्रीट लायट हेराल्डाचेर हांगा बेगांचे बेगान घालपाक जाय स्पीकर सर स्ट्रीट लायट्स आनी अशें खूब कडेन आसा तेही लक्षांत घेवपाक जाय. Speaker sir, fear and anxiety in the minds of the people, especially the Muslims, the minority community of Muslims. Town Planning Minister again. Hello. Due to the inordinate delay in the commencement of the long pending Kabristan project in Margaon. Margaon म्हणजे तो actually फातर्डा. 30,000 स्क्वेअर मीटर जमीन एक्वायर केली. इफेक्टिवली 2,500 मीटर तांकां मेळटा. तातूंत टाउन प्लॅनिंगाचे कायदे रिलॅक्स करचे पडटले. थंय जर कब्रस्तान येतले जाल्यार तूं ते रिलॅक्स करूंक दितलो आनी कोर्टाचे डायरेक्टिव्ह आहा केन्ना हें काम सुरवात जातलें. सरकार इंटरेस्टेड आसा काय मुसलमान म्हणून दुसऱ्या भशेन चिंतता तें सरकारान क्लियर करचें. श्रीकृष्ण श्रीवा. Yes. सांगता म्हणतो नोटेड कितले नोटेड श्रीकृष्ण श्रीवा. ना रिलॅक्स काय म्हणटा हांव नोटेड कितें नोटेड काय ना रिलॅक्स तुका क्वेश्चन तो. Because I rise to draw the attention, cause the attention to the Naveli Benaulim Western Bypass, which lie almost in Naveli consultancy, and now completely dark at night, with no street light working. This road has become dangerous, and people are living in fear every time they travel after sunset. The lights were installed by the Public Works Department National Highway Wing, but have neither been repaired nor handed over to the Electricity Department. Until that handover happens, the lamps will stay dead.
I urge PWD Highway to repair or replace every non-working lamp along the bypass immediately. Formally hand over the street light system to the electricity department before this assembly session ends. Let us restore light to this road and peace of mind to our residents. Yes. It's noted. Sri Priya Demo. Speaker, sir, the attention of the House is drawn to the issue of grave and escalating civic and environmental crisis, the rampant accumulation of dry and wet garbage in public areas including beaches, agricultural land, forest areas and water bodies, and also along the roadside along the Ake bypass, Bori-Bethora bypass. The unchecked build-up of waste is not merely an eyesore. It poses a serious health hazard, contaminates local ecosystems and severely undermines the image of our state as a responsible and sustainable tourist destination. This is not just a question of sanitation, it strikes at the very core of public health, environmental sustainability and economic stability. Tourists visiting our coastal belts and heritage zones are increasingly confronted with scenes of waste-laden beaches and clogged water channels. The Honourable Minister may put a system in place to avoid such accumulation of dry and wet garbage in public spaces. Yes. Important issue, there's two places that I send you, please check, send your team and check. काय हिलना मला आवाज? Data instruction दिता म्हटल्यावर. Yes. माइक ऑन केला. Sri Alex Lawrence. Speaker, sir, I want to draw the attention of the House. परतून ती नाव चेंजेस येत आहे सगळ्या डिस्प्ले जाता नाव चेंज केल्या मग आणि पयलींची चेंज जातात सो आय एम ब्रिंगिंग 4 नेम्स आय एम गिविंग द ऑनरेबल मिनिस्टर or chief minister to find out. आता नेम चेंजेस म्हणून किती असता ते काढता आणि एक ॲडव्हर्टिजमेंट घालतात आय सो एंड सो कॉलिंग अटेन्शन आले कॉलिंग अटेन्शन Same. ओके Yes. Yeah, it's the same subject. When is admitted? Digamar Kamat. No, Speaker sir, this is not about land record. This is the other Change of name. Sri Digamar Kamat. Okay, तुम्ही दिवूंक जाय ना करपाक जाय सेम सब्जेक्टाचेर कॉलिंग अटेन्शन आसतना दिवपाक जाय ना I would like to draw the attention of Transport Minister. The apprehension in the minds of the people of Margao about opening of rent-a-cab offices at various places in residential areas, creating serious law and order problem. Speaker sir, rent-a-cab permission दिता तेन्ना तांच्या परमिशनाचेर ऑफिसाचो एड्रेस सारको घाल्लो आसता. They are supposed to operate from that office. आता कितें जालां मडगांव विक्टर हॉस्पिटल आसा पळय त्या लेनीन थंय 3 ऑफिसां आयल्या आनी दे आर ब्रिंगींग अँड कीपिंग देअर कार स्कूटर्स देअर पार्क करून दवरता डिप्रायविंग रेसिडेंट्स ऑफ द बिल्डिंग्स to keep their path. There will be serious law and order problem if immediate actions are not taken. So I request the Transport Minister to take immediate action in this matter. Give direction to the Yes. RTO. Papers to be late. Mani Mukhyamantri. Reply. Speaker sir, rent-a-cab हे चडूच प्रॉब्लेम सगळे कडेन जाला. ओन्ली अपोलो हॉस्पिटल, अपोलो विक्टर हॉस्पिटला फुडल्यानूच न्हय. तेणें सांगलां तशें 3 जाणांन ऑफिस घेवन फूल पार्किंग बिल्डिंगेचे हॉस्पिटलांतसून लोक भितर भायर सरपाक मेळना. I have already instructed my department to take strict action. एक operational place is Serauli and parking korta anga. We are going to take the strictest action. I have already instructed the officer. Thank you. Papers to be late. Sri Mani Mukhyamantri. Sir, I lay on the table of the House the papers shown against my name in today's list of business. Udyog Mantri Sri Mavin Gujino. Against my name in today's list of business. Calling attention Sri Nilesh Kabral. So, attention of the House is drawn to the attempt to create fear and anxiety by misrepresenting the provisions of the Goa State Fortune Bona Vasanta Act 2024, whose principles are embedded in the Constitution of India, especially with Article 296. The bill seeks to protect land of Goan, especially those lying vacant and abandoned and are at risk from illegal encroachments, fraudulently transfers and land grabs. The steps the government will take to clarify, counter the false propaganda of the act. To answer, I'll speak or you'll answer and then I'll speak. I'll answer. Speaker sir, the calling attention
motion draws attention to the misleading and fear-inducing social media campaign by Honorable MLA Mr. Carlos Alvaro Naron Ferreira against the Goa SG वेगळा म्हटलं तरी नाव Ferreira Almeida म्हणून Ferreira for Future and Bona Vicenta Act 2024 through a recent video post. The MLA has misrepresented the law by terming it as a means of land grabbing by the government, thereby attempting to create panic and confusion among Goans, particularly those residing abroad. However, in reality, the Act has been enacted with the sole purpose of safeguarding unclaimed, abandoned or disputed land of Goans for fraudulent transactions, illegal encroachment and land grabbers. It does not affect the lawful rights of genuine landlords or their heirs. Such misrepresentation by an elected representative is misleading the public and indirectly supports the cause of land grabbers. Hence, as a minister of the government of Goa, I hereby place on record the true objective and safeguard of this legislation. Issue clear public communication to reassure Goans about their property rights and take appropriate measures to counter false propaganda that is detrimental to public trust. Speaker, sir, I had clearly, actually when this bill was brought into this house, I had clearly explained why this bill basically was brought. And in spite of that, actually, our honorable member actually started giving a wrong color to this full bill. Because sir, ह्या हाडपाचे म्हजो हज आशिल्ले हांवें सांगून आसलें पूण ऑनरेबल मिनिस्टराक हांवें हो इशू काडला. एक व्हिडिओ सर्क्युलेट जाता कोंकणी न्यूजाक आमचे गोंयचे जनतेचे म्हणजे गोंयान आसले न्ही गोंयचे भायर आसलेले गोंयचे लोकांक आनी म्हाका कितले जाणांनी तो व्हिडिओ धाडलो. हांव ऑनरेबल आमचो आमदार कार्लोस बाब जो आसा एक कलीग आसा ही इज अ कलीग ऑफ लिगल फेटर्निटी ही इज गॉट हायेस्ट रेप्यूट एज एडवोकेट. He's a senior advocate for the High Court of Goa. And हितू कितें जालें स्पीकर सर तेणें कितें सांगलां थोड्यो गोश्टी बऱ्यो आसा पूण वेदर ही हेज टू क्लॅरिफाय तो व्हिडिओ जो सर्क्युलेट जाता वेदर तेका कट पेस्ट कितें आतां खूब जाता कट पेस्ट करून खंयचो व्हिडिओ खंय घालता. हीज इंटेन्शन वे क्लियर. ही सेड दॅट यू हॅव टू पे युअर इलेक्ट्रिसिटी बिल्स इन टायम दॅट युअर सुसेगाद आउटलूक जो आसा हो आसपाक जायना. He said, share your keys with your neighbors so that you can keep your house clean. आणि नेबरांक सांग कोण येयलो जाल्यार आपणाक कळय नाल्यार तेजेर नोटीस मार दाराचेर की कोण जर येयलो जाल्यार म्हाका फोन कर की हे घर म्हाजें. हें सगळें बरें आहा पूण तितू भितर दुसरें घातलें की एक हें काडलां वेदर ही हॅज सिरियसली सेड इट टू सेइंग दॅट कॉशन बिकॉज गव्हर्मेंट इज नाव गोइंग टू रॉब युअर लँड्स ऑर ग्रॅब युअर लँड्स ऑर वॉट एवर. So I wanted to know from the Honorable House and Honorable Minister whether this law which was brought is very specific, and I will show you in the Constitution, which I don't have to tell my colleague, that lands which are not titled are already in the Constitution belonging to the government to the particular government, and it is already there. Now this bill was brought for a particular purpose, and that is why I think one court is also established. I mean for different reasons. म्हणजे इतलेच हे आशिल्ले की जो एप्रिहेन्शन जे गोंयचे लोकांचे भायर आसा म्हणजे जे दुसऱ्या देशांनी म्हाका फोन करून तो व्हिडिओ धाडलो आनी एप्रिहेन्शन हे आमचे तकलेन आसा. खऱ्यांनी सरकार तुजो जागो घेतलो काय कितें तो हेजेर म्हाका क्लॅरिफिकेशन बाबूजान सांगलां पूण म्हाका दिसता हेजें आनीक स्पश्टीकरण जावपाक जाय. कारण की आय विल जस्ट रीड एक मिनिट स्पीकर सर हांव फक्त कॉन्स्टिट्युशनाची थोडी गोश्टी सांगता. इवन LRC भितर आसा प्रोविजन की इफ द लँड सर्वे नंबर ना दॅट बिलोंग्स टू द गव्हर्मेंट. नाव हियर कम्स दॅट द लँड्स which are having survey numbers, houses which are existing, whether it will belong to government, I don't think so. If there's somebody who is going to claim the land, who is going to have the land, and in his speech during the bill, he has clearly mentioned about this, Speaker sir. So it is my duty to bring it to the House, notice of the House. I only want clarification from Honorable colleague, Honorable MLA Alus Bab, Senior Advocate, whether his video which is circulated is got cut paste korun gatla, that also he has to clarify. And Honorable CM has also to clarify whether the bill brought by the Revenue Minister is to rob the lands of Goans
as claimed in the video, मातशें clarify करचें मागीर हांव परतून उलयता स्पीकर म्हाका आनी एक मिनट उलोवपा दी. माय मिनिस्टर आन्सर दिता आसतना उलयता हांव तूं उलयता तें उलयलें म्हण हें Qualification मुगेलें. Qualification मुगेलें You speak, I'm saying after the minister, you're saying after he speaks, you're going to speak. There are so many people who want to speak. Later you No, speak. why I'm saying, in that video of Kalus Bab, that particular whoever... That the minister has to decide, no? Speaker, sir. Or deciding you're becoming minister before 8th August. Listen to me. Because, sir, in the video, it is showing that in the video, he is not saying about it, but in the video, he is saying that 60 such properties and houses are identified. No such inspection or such survey has taken place, identifying any houses so far. That is why I want to speak. अशें हांव clarification मागता. हांव म्हजें आनी कांय ना. खूब जाणांनी म्हजें फक्त इतलें clarification की honorable colleague आमचो माल्या मागीर तेणे कोण तो तेणें कितें फतवा काडला ताका तशें हांव जावपा नाका फतवा काडपाचें तो म्हाज्या बद्दल गेल्लो म्हण फतवा काडला रे पार्टी प्रेसिडेंटान ताका काडलो तो आमी फ्रेंड आमी सोयले केन्नाचे तो पार्टी प्रेसिडेंटान वळखना तो जालें हे दोस हे क्लॅरिफिकेशन सगळे काँग्रेसमॅना फ्रेंड मरे तूं फ्रेंड तूं काँग्रेस आल्लो पयलो तेच केला केन्नाच्यान रे बाबा Honorable Speaker, I have a strong objection. I have a strong objection to this resolution, calling attention, which is completely misleading. And I will tell you why it's misleading. Please read this. Attention of the House is drawn to the attempt to create fear and anxiety by misrepresenting the provisions of the Goa Estates Forfeiture and Bona Vacancia Act 2024, whose principles are embedded in the Constitution of India, especially within Article 296. Please read this sentence. The bill seeks to protect land of Goans, especially those lying vacant and abandoned and are at risk from illegal encroachments, fraudulent transfers and land grabbers. Your statement, objects and reasons clearly says, I will show this, a bill to provide for taking over of charge, management, administration, supervision, custody and disposal of property vested in the state of Goa, Qua Ultima Harris, which means as the last heir, under Article 296 of the Constitution of India, by escheat or lapse or as bona vacancia and for matters connected therewith or incidental thereto. I said when this bill was brought, I didn't say it outside, I said it in the floor of the House, this is an official land grab. Speaker, and object. And I mentioned it, you never said object for this. तो चुकीचा अर्थ जो असा पळय तो I made the statement, you didn't object. I didn't, you didn't object, I made the statement. तरी क्लॅरिफाय करचे. Now I will tell this. I will show what this is. I will show what this bill is. I will show what the bill is. This is Let him Why you did not object when I said last time? Expose it. My statement which I said last time. Let him sir, land grab. I will show what I have said. I will make it good what I have said. तू जाताले चॅलेंज कर about it. हांव सांगता तुका In a different views. कायद्याची भाषा आमकां सांगू नाका प्रत्येक फावटी 296 गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लँड रेव्हेन्यू कोडानूय प्रोविजन आसा आनी हितूनय प्रोविजन आसा We'll see that. ओगीच नाका जाल्यार सांगूंक जायना